यूपी में विरोधियन के पावर दिखावे के बा कि यूपी में विरोधियन के पावर दिखावे के बा और एक बार फिर से राम राज निषाद राज ले आवे के बा। जय श्री राम। एक और जलेगी लंका और मरेगा रावण, ना रहेगी बंजर धरती अब बरसेगा। क्योटवा मार दिया साइकिलिया पर, अरे फिर से इतिहास दोहरावल जाई। क्योटवा मार दिया साइकिलिया पर, अरे फिर से इतिहास दोहरावल जाई। अरे आने वाली 10 मार्च के अखिलेश भैया के सीएम बनावल जाई। 22 में 400 पार होई अखिलेश। जवन बचल कुचल बा उ बचा के रखा, ना तो मुख्यमंत्री से विधायक हो जाई। कि जवन बचल कुचल बा उ बचा के रखा, ना तो मुख्यमंत्री से विधायक हो जाई। और 10 मार्च के जब फाइनल हो जाई तो पंचर बनावे के लायक हो जाई। 10 मार्च के फिर से योगी जी ही आई है, अखिलेश साइकिल के पंचर बनाई। कि केतना उपाया करबा साइकिलिया रुक ना पाई हो। कि अरे केतना उपाया करबा साइकिलिया रुक ना पाई हो। अरे तो हम लोग से बता दे ये भैया 22 में सपा आई हो। मजदूर किसान गरीब के बटन दबाई रे, सपा आई रे। 2022 में जौन होके के रहल हो गईल, अब से अपन सही विचार करा। कि 2022 में जौन होके के रहल हो गईल, अब से अपन सही विचार करा। और तोहन लोगन के बस के बात ना बा चुनाव जीतल, जा 2027 के प्रचार करा। 22 में योगी जी और फिर से 27 में योगी जी। योगी जी